विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह आज राजनांदगांव में नगर पालिक निगम डहार ले आयोजित एक पेड़ मां के नाम अभियान के तहत स्थानीय नागरिक मन ला पौधा के वितरण करिन। विधानसभा अध्यक्ष खुद अपन मां सुधा देवी सिंह के नाम म बरगद के पौधा के भी रोपण करिन। ए मौका म विधानसभा अध्यक्ष ह किहिन कि एक पेड़ मां के नाम अभियान के उद्देश्य यही हे कि देश भर में जहां कहीं भी वन क्षेत्र कम होवत हे, ओला बढ़ाए जाए। संगे संग जल प्रवाह के क्षेत्र में पौधा रोपण से जल के संरक्षण और संवर्धन घलो होथे। वहीं मिट्टी के कटाव ला रोके में भी मदद मिलथे, काबर कि ए समय धरती में 95% पानी समुद्र में हवे, जौन की नमक वाला पानी हे, जबकि नदी में सिर्फ 5% पानी हे, जेखर से पानी ऐसे उपयोग में आ सकत हे, जौन की घर के कामकाज हो या प्यास बुझाए के काम। उनकर कहना रहिस कि अतका कम मात्रा में पानी उपलब्ध हे, एला बचाए बर ही पौधारोपण एक बड़े अभियान साबित हो सकत हे। राष्ट्रव्यापी अभियान माननीय नरेंद्र मोदी जी, प्रधानमंत्री जी के आह्वान पर पूरे देश में एक वृक्ष माँ के नाम, एक पेड़ माँ के नाम, और ये पूरे देश के हर शहर, हर गांव, हर गली में हो रहा है। नगर निगम द्वारा यहाँ पे कार्यक्रम आयोजित किया, जिसमें वृक्ष का वितरण भी हुआ और पर्यावरण बचाने की चिंता भी हुई। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।